जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर ला देखबो विस्तार ले। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के आगमन ल लेके कोरबा जिला प्रशासन ह अपन तैयारी पूरा कर ले हे। प्रोटोकॉल जारी होय के बाद प्रदेश के राजस्व मंत्री ह पत्रकार वार्ता लेके मुख्यमंत्री के आगमन ल लेके जानकारी। मीडिया से बातचीत करके राजस्व मंत्री ह बताइस के 800 करोड़ रुपया के जिला निवासी मन ल सौगात दिही। सबले पहिली मुख्यमंत्री ह कोरबा कटघोरा क्षेत्र के महुआर गोठान के निरीक्षण करही, ओकर बाद घंटाघर जाके जनता मन ल संबोधित करही। 2 वर्ष की उपलब्धियों के बाद पहली बार कोरबा आगमन हो रहा है। वो विभिन्न जिलों का दौरा भी कर रहे हैं, हर जिले में नाइट हाल्टिंग भी कर रहे हैं। वहाँ के सामाजिक, राजनीतिक और हर प्रकार के समूह से मिल भी रहे हैं, साथ में आम सभा भी हो रही है। आपके बहुत से लोकार्पण और भूमि पूजन भी हो रहे हैं और उसी के साथ साथ बहुत सी घोषणाएं भी हो रही हैं। कल माननीय मुख्यमंत्री जी पौड़ी ब्लॉक के ग्राम मोहरा में आपका गोठान का निरीक्षण करेंगे सबसे पहले, उसके बाद हेलीकॉप्टर से यहाँ सीएचसी ग्राउंड में उतरेंगे।